जय जोहार संगवारी हो। सबसे पहिले आप सब झन ला सावन के बहुत बहुत बधाई। वैसे तो सावन 2-3 दिन पहिले से लग चुके हे, लेकिन सावन के पहला सोमवार हे, एकर सेती मैं सब झन अपन भाई बहिनी मन ला, जितना झन भी मोर चैनल पे विजिट करथे, सब ला सावन के पहला सोमवार के बहुत बहुत बधाई बोलत हूँ। तो चलो आज वीडियो शुरू करथन। फिर सीजी कॉमेडी चैनल से ही मैं कोलाज लेके आए हूँ, बने बने कोलाज ए, पूरा 25 मिनट के कॉमेडी है, एक के बाद एक धड़ाधड़ धड़ाधड़ धड़ाधड़। स्टार्टिंग होथे कृष्णा कॉमेडी के कॉमेडी शॉर्ट से। तो चलो वीडियो शुरू करथन, वीडियो के लास्ट तक बने रहना। एक से बढ़कर एक कॉमेडी है और वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करना। और मोर चैनल पे जे भी आज नया पहली बार आए ना, वो मन से मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करथों, मोर चैनल ला सब्सक्राइब करना और बेल आइकन ला प्रेस कर देना, ताकि जब भी मैं वीडियो अपलोड करूँ तो तुम्हारे पास ओकर नोटिफिकेशन जात रहे। तो चलो वीडियो शुरू करथन। तो चलो वीडियो शुरू करथन। ये वीडियो के ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ और चैनल के नाम तो तुमला बताए ही हूँ, सीजी कॉमेडी, सीजी कॉमेडियन, सॉरी। ये का होगे? अरे यार, वो चड्डी से लस्सू खावत है। हे भगवान। रावण के भतीजा, रावण। अरे, मोर नाम है बिरजू, चुप। अरे, तेरे डोकरा तो गला फट तो जाही। अरे भैया, वो चड्डी लस्सू खावत है। अरे, का कहाथे तोर बाबू? सही कहाथे, कपड़ा उपड़ा तो नहीं सुखात हे। अरे, ये कौन सा भूत धरे डोकरी एला? बइगा ते हरस कि हमन हरन? गेंगियात रही त तोर कल्याण हे, एकर समस्या के समाधान कर। अरे बइगा, वो चड्डी ले सुखात हे, एकर उपाय बता। अरे, ये कौन सा भूत हरे रे? त काय निपोर के बइगा हरस, चड्डी नहीं सुखा सकत हस त निपोर के बइगा हरस। अरे डोकरी, मैं भूत भगात हूँ, चड्डी नहीं सुखाओं। त चड्डी वाला भूत ये कौन हरे? भूत है? बेचारा चड्डी सुखा दे, खेल खत्म। जल्दी मोर काम ला कर बइगा, जल्दी मोर काम ला कर बइगा। मैं नहीं सकौं तोर काम ला, मैं नहीं सकौं तोर काम ला। सुन सुन, ए छोटू बइगा, बइगा मन सब ला जानथे, तभे तोर कन आने हे, चड्डी नहीं सुखात, सही कहाथे। गुरुदेव! ते तोर गुरु ल मत कर रे, चड्डी सुखा चड्डी। ए का ए बइगा? ए हरे दवाई, तोर चड्डी सुखे के दवाई। चड्डी सुखो दवाई। अब सुखाही तोर चड्डी। ओहो। Thank you ला। पलटी, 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 चड्डी फ्रेश। वाओ। उतर गे भूत। Technique. Thank you. Amazing Baiga जी। कभी कभी ऐसे लगथे जैसे कृष्णा कॉमेडी वाले मन कुछ भी बनात रहिथे, ऐसे लगथे कोई हाथ पैर नहीं रहे ओकर वीडियो के कोई की। अब ये वीडियो को कुछ समझ में नहीं आइसे। अउ कतका ठन सुखों, दे चड्डी। गलत जगह चल गे हस। जो खुद ब्रह्मचारी हो, तोर काला रचाही। पसंद आवत बजरंग बली, कइसनो करके ओखर संग मोर बिहाव रचा देबे बजरंग बली, नहीं त मैं मर जहाँ, कइसनो करके बिहाव रचा देबे बजरंग बली, तोर पाँव हाथ जोड़ा। ये दे ले। पापा, भारी सुग्घर टूरी मिले गा, कइसनो करके मोर रिश्ता ल पक्का करवा देबे गा, आय गा। अरे बेटा, महूँ चाहत हँव रे तोर रिश्ता जल्दी पक्का हो जा कहिके। झोरी ऊपर सीना झोरी। अबे अंधरा का बे, साला गाड़ी चला नहीं होत, काबर गाड़ी चलात हस, पूरा कपड़ा सनवा के भाग गे। ले गाड़ी ल पीछू कर तो। आ, आ तैं ह, आ, आ तोला बतात हँव ना, आ। अरे अंधरा तो तैं हस, अतेक बड़ रास्ता हे, गाड़ी आवत के नहीं दिखत हे तोला, थोकन छिटकार दिस त छिटकार दिस कहत हस। अरे आँखी ल घर म छोड़ के आय हस का, एतका कन तोला थोड़क लगत हे, हैं? ये कपड़ा कोन धोही, तोर ददा धोही, चिखला? ददा उदा डहर मत जाबे, बता देथंव, चार तमाचा मारिहंव, अब एक गनिहंव। अरे पापा, छोड़ ना। घमंड आ गे। अरे छोड़ तो तैं ह मोला। अरे काबर झगरा करत हस, सुघर काम म जात हे, पूरा काम बिगड़ जाय। अरे चल तो तैं ह। तोर औकात हे मोला मारे के, छू के तो देखा तैं मोला। औकात के बात करथस, तही में तोला खन के गड़िया देहंव। अरे तैं गड़िया के बात करथस, छू के तो देखा, तोर हैसियत होही। अरे चल तो तैं गाड़ी में। छोड़ तो तैं ह मोला रे। बैठ ना निपोर। ए कका, एकरे घर के भाई के। हमन अतका सुघर काम बर जावत हन गा, पूरा काम बिगड़ जे। कका, जा गा तहूँ अपन घर जा, हमू अपन काम से जा। तोर ददा ल समझा के लेग, अच्छा काम करे ल जात हस, तेनो मत होतिस रे। हव कका, मैं समझात हंव, ले तैं जा गा। कार म बैठ गे त अपन आप ला नेता समझत हे, पूरा चिखला ल छिटकार दिस, साले मन मोही ल धमकावत हे। ए ले वो पानी। कइसे देखत हस टुकुर टुकुर? चुप निपोर। घर के सियान मन कहाँ हे नोनी, नइ दिखत हे? अम्मा ओदे हवय, पापा बजार गे हे। अउ तोर का नाम हे नोनी, अउ का बूता करथस? शशि साहू, मैं हॉस्पिटल में नर्स के जॉब करथंव। एखर संग मोर बिहाव होही त माँ कसम जिंदगी सवर जाही। हाँ, होही, होही। जा बेटी मोर गमछा गलत जगह आ गया। ए मोर पापा आ गे। कइसे पलट गे का रे? मिलही जलेश्वर रिश्ता रे। मोला त नइ ममहात हे। अइसन झन कहि भाई। मोर टूरी के हाथ मांगे ला हे, एक जनम का सात जनम म नइ देवंव तोर टूरा ल मोर टूरी ला। अरे दे दे न तोर बेटी ल गा, तोर बेटी ल अति खुश रखहूं गा, तोर गोड़ तरी गिरत हंव गा, दे देबे न गा। सही बात है, बारीक सेमी है का? पथरा पटक, बारीक सेमी कइसे दे देन गा, दे देन गा, त भगता नहीं है। अच्छा डायलॉग मारिस। ये मनीष स्टार के वीडियो है। ये छोटी के एक्टिंग अच्छा लगथे, मस्त एक्टिंग करथे छोटी। बढ़िया घर में ठसन के खात रहे, इहाँ बूता काम ले फुर्सत नहीं मिला। ए भांची, आ तो बर्तन धो ला। छोटे मुंह बड़ी बात। तोला तो बोलना ही बेकार हे ओ। भारी साग चढ़े रहिस ना शादी करके आबो। ए दीदी, आ तो बर्तन ला मांजे लग दे ओ। ओतका कन बर्तन ला भी नहीं धो सकत। भैया घर में है तो करे ल पड़ही। बेकार हे ओ। जब ले आ तब ले नौकर बना के रखे, धन एला कर, धन ओला कर, सबके जूठा काठा धोवई। तुमन ना महतारी बेटी मोला नौकर बना के रखे हो, तुमन रांध करके घलक दो, तुमन तार तार घलक दो। अरे, फेर भन भन आ ओ, मला कुछ नहीं कर पाइस, अपना आदमी धो दिस। ले आए हो घर म तेहा। अउ तुहू ल देख झापड़ देना चाहिए, बहुत ज्यादा बोलत हस। अबे धनेश की वीडियो है, एकर तो वॉइस पे ही हंसी आथे। पढ़े लिखे की उम्र में जवानी फनफनावत रहिसे, मार कालू के। तोला मोर याद नहीं आय का वो? आथे जी, बहुत याद आथे तो ऐसे लगथे जैसे मैं जहर खा के मर जाऊं, लेकिन मरे भी तो नहीं सकों ना। मैं तोला मरन नहीं दों रानी, पर तो मेरी जान, मैं आवत हूँ अभी इसी वक्त मैं तोर घर आवत हूँ। दादा, ते मोर घर माता, ते मोर बसे बसा घर बिगाड़ देबे का जी तेहा? मैं तोर कुछु नहीं बिगाड़े वो, मोला तोर से मिलना है, ते समझा कर, मैं अभी आत हूँ इसी वक्त। तोर हाथ में जोड़त हूँ भगवान, ते मत आ, ते मत आ। मैं तो शादी के पहले बोले रहे ना, ते मोर से शादी करे भगा के करके। ते का बनिया, तो मैं सिम ला तोड़ के फेंक दे, तोला नंबर के सिम मिलिस हवे मोर। वो सब चीज ला मैं नहीं जानूं, मैं अभी तोर से मिलना चाहता हूँ, अभी के अभी तत्काल मैं तोर घर आवत हूँ, रुक अभी रुक। एक काम कर, वो गाड़ी पंचर करही, ए ते कर दिस। मिले बर आवत हवे, ते कुछ भी करके ओकर साथ आ जा, मतलब देख तो कलेजा ठंडा मिल जाही। पर बाप जानही ना त माँ कसम भयंकर बवाल होही देखबे तैं। कहीं नहीं होना है तो चुप। मैं दूसरइया ला तोर संग कहूँ आवा जावा नहीं देखबे। ये साला फेर मर गे रे। ए, गाड़ी पंचर होगे का काका? गाड़ी भट ला बाजिस, पंचर होगे का काका? अरे हाँ यार राजन, वो बेटी जबरदस्ती का करा बिला दे जाही। अरे गाड़ी पदोनी क्या? ओ पद्मनी की ना? हाँ यार। अरे, त मोर गाड़ी लेग जान काका। अरे वो जोहार लो सेवक। मोला आथे ना चलाय बर, मैं लेग जाता हूँ। वैसे भी काय बहुत दिन से पद्मनी के मिले नहीं हूँ मैं। हैं? मतलब, वो काय पड़ोसी है ना, तो शोक पीरा लागे रहिथे। अच्छा, अच्छा, अच्छा। त हमन लेग जाथन ना। तुमन जाहू? हाँ, त घर में ठलहा काय करत हे ना, उमन चल देथन। चलो यार, चलो, चलो, चलो। ए, जोहार ले समधी। ए, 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 समधी महाराज, जोहार ले। जोहार ले, समधी, जोहार ले। अरे गजब बेरा म पहुंचे समधी महाराज। अरे रद्दा उबड़ खाबड़ रहिस, धीर लगा के आए ना। अच्छा। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह बेटी, खुश रह बेटी। घर में का हाल चाल हे? मोर हाल चाल तो बने, समधी कहाँ हे? वो ह बने हे, बाकी वो ह किताब खोले के पड़ोसी। अच्छा, अच्छा, ओके। अच्छा, अच्छा, अच्छा। बाकी खेत खार बढ़िया हे? बाबू, पापा, भात तक बन गे गो। ओ दे तोर बेटी हे, खाना पीना बन गे, कहा समधी महाराज। चल, दूधी चावर चाब लेथन, तहन दुख सुख ल गोठियाबो। हाँ, हाँ, लगा, लगा, लगा। अरे टूरा हो, खाना खाओ रे। चच्चा प्राणी, अभी तो बुखार उतर हे, रुक जा। चल भाई, चलो। अरे मुर्गा बनाए समधी। अरे, तोर आए खुशी में ताय समधी। अरे वाह, वाह, मजा आ गया भाई। हैं, कहाँ गे बेटी? ए, ए, गायत्री, देख तो वो। अरे, वो यही खुशखबरी सुने बर आ रहे। जा, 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 बेटा, जा तो। जा, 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 बेटा, जा तो। हाँ। का होगे पद्मनी? हाँ। ए, पापा, खुशखबरी हे। ये काकर वीडियो नहीं मालूम, काकर चैनल। बेटा, जा बेटा, 5 किलो मिठाई लेके आ, पूरा 12 बजे बांटबो। छोड़ यार, चल अपन आप ला संभाल। दूसरा पति? पूरे दूसरा नंबर हे। ओ, मैं हथबंद जात हँव राशन सामान ले बर, कुछु कहीं ना बुलाहूँ ना, फोन लगाहूँ मैं। हमनो मन सेव कर लेथन इसने। अरे देख तो रे काकर फोन आए ते। हाँ। दूसरा पति? ये काकर तो सुन दादा। उम्मीद नहीं रहिस हवय। का होगे काका, फोन? तोर दूसरा पति के। छी दीदी छी, मैं तोर से ये उम्मीद नहीं रखे रहेंव वो। बेचारा भांटो के रहत ले ते अपन दूसरा पति बना ले। दादा। हैं? मैं तो तोला साला देवी समझत रहेंव। पति 2 नंबर लिखे होही बिचारी। हमरे आदमी के दो दो ठो नंबर हे, त हम लिखथन। पति संग भाग गे तेन। पहला में तो पति लिखबे, लेकिन दूसरा नंबर हे, तेला जाने बर लिखबे नहीं, पति 2 नंबर। फोन ला नहीं देखतेंव ना, तो तोर राज तेकर का मतलब? नहीं चलती। छी, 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 छी। दिखा, का देखे आज? ये देख, तोर दूसरा पति अउ फोन लगाथे। जोजवा नहीं तो तोर भांटा के दूसरा नंबर हे। हाँ, मैं समझ गे रहेंव। सॉरी। रोगहा कुत्ता नहीं तो। पहले पर शक करत। माँ, मैं स्कूल जात हूँ। बनिहार खोज खोज के अल्लर हो गे हँव, काज देखना होही ते। अबे आगे तुकेंद्र छत्तीसगढ़िया। नागेश, अबे ते कैसे? जानत हो, स्कूल बने जाबे, बने पढ़बे, लिखबे, तब नौकरी दिही कहिके। अरे, आज तो संडे हरे ता। जोर से मत कह ना भैया, घर के मन देख तहन मोर खेत लग जाही। साले नानचिक नहीं अस, अतका अक्कल तोर जगह बे। तोर दई ददा मन ओतका मेहनत करत हे, पढ़ात लिखात हे, त ते एक दिन ओकर सहयोग नहीं कर सकस। सही बात हे बे नागेश, ते अपन घर वाला मन ला सपोर्ट करतेस, त स्कूल जाए के बहाना म मोला धोखा दे देते हैं। अबे भैया, ते मोर आँखी खोल दे, धर मोर बैग ला, मैं रो माँ मन के मदद कर जाऊँ। माँ वो! अरहर कैसे लगाथे माँ? अरे, ऐसे लाइन से जगाथे दूधी काड़ी धर के। अरे, जल्दी सीख गे बेटा, अब तहूँ काली जाबे मोर संग ठेका में। गड़बड़ हो गे। बोले खन्ना हो दाई, ताकत नहीं है का? ये कोंड़ा बीजा। जा रे, तोर अम्मा तोर पापा बुलावे। ओके दाई। अगर दाई दादा हो, तुमन ला सुनाथे त मैं भैरी भैरा हो। तोर दाई के रोज के काम हे, एक ठा कान डैमेज हो गे बेटा टिल्लू, का हो गे बता? तुमन ला दाई ह बारी में बुलावत हे। चल, चल, चल जी, चल, चल। वाह रे टिल्लू। का हो गे अम्मा? का हो गे कहि कहाथे वा? खना था तुहर आँखी फूट गे हे रे। चला दुनों झन कोहड़ा बीजा लगावा। जी माते श्री, अब इच्चे कोहड़ा बीजा को खचाखच खोच रहा हूँ मैं पिल्ला। बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। अरे भड़वा टूरा, तो डौकी कैसे बोलत रे औरत? बीजा मन ला गड्ढा झन खुसेरी, ते सड़ जाही। हाँ, वो जानथँव महूँ हा। बिना गाली दे बात नहीं कर सके का डोकरी? मस्त देख, कोहड़ा बीजा लगावत हे बेटा बहू हो। अब फरही ना त मस्त मुसुर मुसुर खाबो। हाव अम्मा, खाबो, खाबो, रोज रोज के खाबो। चल अब, चल। चल दी, बीजा ह बोआ गे हवय। अब एती मोर धनिया बोआही, रात दिन एकर मन के खाली कोहड़ा नहीं, कोहड़ा बरी चुरी ये दे, हटा दे। नहीं देखा। ये रे गुलशन, भिंडी बीजा बोए बर भुला गे। त चल ना, मैं बो देथन ओ। अउ त जा बेटा टिल्लू, तोर अम्मा ओती बर गिस। ए रे, भग रे, भग, आवत हे। जा, चल। दादा। आ गे, आ गे। अब देखथंव एकर कोहड़ा कहाँ जाही। क्या सोच है रे तेरी? हैं? मोर डौकी, ते कैसे कर देत रे? ओ बीजा जाम जतिस तन तोर अम्मा कोहड़ा कोहड़ा खवातिस। अरे बाप रे। बेंदरी हे तो चपा से बीजा बीन दे रे। वो लगाए कह दे, तो खान के ना। खो दा। कहाँ था, कहाँ था, कहाँ था? खोची, खोची, खोची। खोच रहा था हर तो चलो, वीडियो मैं बता रहे हूँ 25 मिनट के हे, लेकिन 25 मिनट बहुत ज्यादा लंबा हो जाही, ए कारण वीडियो यहीं स्टॉप करत हूँ। और वीडियो पसंद आए होही तो लाइक जरूर कर लेना, मतलब लाइक कर, जात जात वीडियो ला लाइक कर चले जाना, लाइक करे के कोई पैसा नहीं लगे। चलो नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन। जय जोहार।